आपणे नवरात्रि को टेम, 7-8 दिन वे गया, रामलीला को झींको उठ रियो और लास्ट का 2-3 दिन बच्या और रावण बणबा वाळो बीमार पड़ गयो। अबे रावण कुण बणे? सरपंच साहब परेशान वे गया, कमेटी वाळा परेशान वे गया, रावण किने बणावां? अगर बीमार आदमी ने जो रावण बणावां तो बाली सुग्रीव ही कूटे। किने बणावां यार, भारी परेशानी वे री। म्हांके स्कूल का दो चार छोरा हा, जो कियो सरपंच साहब होच मत करो, आपणा स्कूल में चपड़ासी घणो करड़ो आयो थको, रावण का मामला में एक नंबर काम करेगा। चपड़ासी मूं जान बात कीदी, चपड़ासी भी तैयार वे गयो। वणी भी 2-3 दिन हऊ झींको उड़ायो रावण बणबा को, और लास्ट के दिन दसवारो रामलीला खत्म वे। चपड़ासी जाण्यो आज पेमेंट तो लेला, रामलीला खत्म वे। सरपंच साहब ने जान कियो, लो सरपंच साहब म्हारो हिसाब करो, आज रामलीला खत्म वे। सरपंच साहब कियो बेंडो वे रियो, अठे लाखां को काम वे रियो, तू 100-200 रुपया रो रियो, तू तो काम कर, सब कलाकारां का लारे थारो भी पेमेंट साफ कर दूंगा, मतलब थने दे दूंगा। अन चपड़ासी जाण्यो कि ये रामलीला का पैसा भी डूब ही दिखे। लास्ट दिन रावण मारणो, राम जी तीरां लेन आ गया और रावण ने आवाज लगा रिया, रावण दुष्ट पापी बाहर निकल, तुझे मरना होगा। चपड़ासी नजर नी आ रियो, कांके पैसा दीधा ही कोनी, वो कई लेबा ने आवे। फेर आवाज लगाई, रावण, अरे मैं कही दो रे, थारे करनी आवे जो कर ले। नट गयो, साफ मना कर दीधो, गाबा नी पेरूं। दो चार कमेटी वाळा हा जेने रीस आगी, कियो पकड़ो रे इने, नाटक करियो दिखे एन टेम पे, जबरदस्ती गाबा पेरावो न मार मुरा न फंद काटो। रावण मरियो न रामलीला खत्म, काले कशो काम है? पकड़न ल्याया, स्टेज पे आ गयो। राम जी कियो, रावण तुझे मरना होगा, ले ये शक्ति बाण है। राम जी बाण चलायो, रावण तोड़न फेंक दीधो, कांके पेमेंट आयो तो कोई कोनी, मरां कशां। राम जी कियो बाण को तोड़ दिया, ले ये अग्नि बाण है। फेर बाण चलायो, अग्नि बाण ने तोड़न फेंक दीधो। अबे राम जी तीन तीरां कुल ही लाया महीनों, लास्ट बाण रह गयो। राम जी कियो मेरे पास अंतिम बाण है और तुझे मरना होगा, ले ये ब्रह्मास्त्र है। ब्रह्मास्त्र ने तोड़न फेंक दीधो। राम जी ने रीस लागी, सरपंच साहब ने जान कह रिया, सरपंच साहब, एक तो आप हमजा लो इने, नीतर बाणू मादू जरबा मार आवां, लोग दांत काढ़ी। यो मरे तो रामलीला खत्म करां यार, रावण नी मरे तो रामलीला कशान खत्म करां? रावण नी मरियो। सरपंच साहब कियो लड़ो मती, इनका 500 रुपया बाकी है, तीर का आगे लगाओ। पांच ही 100-100 का नोट तीर का आगे लगाया और आवाज लगाई, रावण दुष्ट पापी तुझे मरना होगा, ये रोकड़ा बाण है, ये रोकड़ा बाण है, इसके लिए दुनिया रात दिन मरती है, तुझे भी मरना होगा। ज्यों ही बाण चलायो, पकड़न गण्या, एक, दो, तीन, चार, सब आ गया। वठी आडो पड़ गयो, अबे भले घसर नाखो, थांको कई काम कोनी। अणी प्रकार की रामलीला वी। और देखो, मने ब्याण जी हूँ मिलिया ने घणा दिन वे गया, आज ब्याण जी हूँ मिलियावां देखां। बेवफा प्यार की राहों में मुझे छोड़ दिया, कितना नाजुक है मेरा दिल, इसे क्यों मरोड़ दिया। हेलो। तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो। हाँ, काजल जी मंच पर आ जाएं। बहुत प्यार करते थे तुमको सनम। ब्याण जी को घर आ गयो, हेला पाड़ता। अरे ब्याण जी, अरे ब्याण जी। दूर दूर। दूर दूर जो मूं कई गंडक नजर आ रियो, कठी कलर मूं चक्कर में पड़ रिया दिखे। के काबर तीतरियो गंडक दिखे। अरे कुआड़ खोलो। अरे कुण बसवाड़ करे? कुआड़ खोलो जदी नजर आऊं, महीने की मारी फोटो कॉपी फेंकूं। अरे कुआड़ तो खुलो ही है। कहो आज तो दितवार है, बंद रहणा सावे। थारी किन हऊ व्यवस्था चाली नी, एटीएम की 24 घंटा खुली रह रिया। ब्याण जी। हाथ हटाओ। कई हाथ का कई धोन लायो हाथ ने तो। हाथ क्यों रख रहे हो? तो अब कई पग रखूं? क्यों? मने पहचानियो? कई पहचानूं? वाह, भूल गया। आपां वठे आसींद का मेला में मिलिया, अन मूं डॉलर में हिंदरियो हो, और पछे मैं 5 को सिक्को फेंक्यो, पछे थां मने मूंगफलियां लान दीदी। झूठ बोल रहे हो। भूल गया? भूल गई। अरे ब्याण जी, थाने ध्यान है, पछे मूं साइड में गयो एकदम, और थांका दी ने इशारो कीधो, इशारो कीधो, पछे 2 को सिक्को फेंक्यो पासो में, और पछे थां मने मौसम्यां खुवाई न मैं थाने केळो खुवायो। अरे झूठ बोल रहे हो, केला तो मैं बचपन का ही ना खाऊं। यार जदी वो केला को लोन कुण उठा लीधो बीच में? अरे ब्याण जी, मने नी पहचान्यो? आहा। अरे ब्याण जी, यो तो मूं वही मोटी मूछां वाळो। अजी मोटी मोटी मूछां तो सबके ही है। अरे ब्याण जी, यो तो मूं वो नाड़ा वाली धोकती वाळो। अरे नाड़ा वाली धोकती तो सभी पेरे, नाम कोनी कई थाको? यार समझ में नी आ री, मारी जगह पे कुण लोन ले रियो है यार, कई बात कई वे री। मारो नाम कोनी, मारे तो खाली नंबर प्लेट लाग री पासे। ब्याण जी। हाँ। नी पहचान्यो? हाँ। अच्छा, थाने ध्यान है? काई की? मूं मोबाइल में बात कर रियो हो। मन्ने तो पतो कोनी। और नंबर दे रियो, 1 2 3 4 बोल नी रियो। हाँ। और हरजीराम टावर पे ऊबो हो मूं। हाँ। फूलिया को हरजीराम टावर। हैं? हाँ। अबे पहचानियो? पहचान लिया। नी पहचानियो? हाँ। अरे ब्याण जी, यो तो मूं वही पुरानो मॉडल। नाम बताओ, नाम है। अरे खाली नंबर बताऊंगा मूं। 99 टाटा सेरा, दिनेश चेला, 1 2 3 5। दिनेश जी, आज मारा ब्याई जी मारी काळजा की कोर। अरे! अरे यो कई लफड़ो यार, हाथ को हरदान। यो माताजी में आवे तो कोई हाथ अठे नी आवे, यूं नी आवे यार, लफड़ो है। मारी बात सुनो ब्याण जी। हाँ। पहचान लीधो? हाँ, ना पहचान्या। कस्यान जीव हो रो? ठीक ही है मारो ब्याई जी। बराबर ले रिया? काई? राम जी को नाम। राम जी को नाम ले जाओ, कणी चीज को होच मत करो। ब्याण जी, एक बात बताओ। हाँ। मारा ब्याई जी नजर नी आ रिया। थाका ब्याई जी? हाँ। थाका ब्याई जी तो ऊपरे चल गया। हाँ, ऊपरे तो टेंट लाग रियो, पासा पड़िया कोनी। थाका ब्याई जी मर गया। ओ थारी किन, थाका दिको वेग्यो। मारा ब्याई जी। मैं कई नी कीधो बासा, मारा माथे आओ मती। मारा ब्याई जी, थाका ब्याई जी मर गया। ए, कई मारा बाल पड़ाई, कई बारे का मेल री? मारा ब्याई जी। रो मती ओ ब्याण जी। आज मारा ब्याई जी। ना रो। थाका ब्याई जी मर गया न माने घर घर का कर गया। आई रे राम। हत्यारा माने आधी रात में कां छोड़ गयो रे? ओ! ब्याई जी छाना रो। अरे मारा हरजी भाई रे। मने का बर्बाद कीधो। अरे राम। ब्याई जी मुंडो बात करो, रो मती। अन रो कुण रियो? आज छाना रहो। ब्याई जी छाना रहो। थाका घरवाला घणा हऊ मनक हा ओ ब्याण जी। हाँ जी, मारा ब्याई जी। बेटी को मरघाट 24 घंटा नंगे राखतो। काई की नंगे राखता? अरे खाबा पीबा की। ब्याई जी, एक बात बताओ। रुको, देखो मारी आंख्या में आंसू आ गया कई? बिल्कुल ना आ रहा। हाँ, मने विश्वास आणा तो नी चावे ना, आगत में आ जा तो भले। ब्याई जी, एक बात बताओ। हाँ। ब्याण जी कशान है, ब्याण जी? अरे मत पूछो। क्यों? वा थाका वाली ब्याण जी मर गई न मने रोड़ रोड़ को कर गई। ब्याण जी मर गया? ओ 2-3 दिन नी विया फंद काटिया ने। क्यों रो रहा हो तो फिर? लुगाई घणी ही वो। घणी ही मतलब? अरे घणी हऊ ही, घणी नी। वा शाम को तो 15-20 बाटियां खाती न सुबह पहली जीव निकल गयो। 15-20 बाटियां खाता ही मर गया? बीमार हा कई? कोनी, आपरो से क्यों आपरो? ब्याण जी। हाँ। रुको, अबे रोवा कोनी, ज्यादा रोवो पीटो गलत है। मारी बात सुनो ब्याण जी, अबे थां कणी चीज को होच करो मती, आजू ही। ऊबा वे जाओ बे। मां थां कई अकेला हो कई? तो? कणी चीज को होच नी करनो। पहली थाने ध्यान है, मूं थांका घरे मलबा ने कतरो आतो? 24 घंटा चक्कर काटता गंडकड़ा जान। मतलब मलबा ने आता। हाँ, जो गंडकड़ा जो आतो यूं। मलबा ने आतो, केबा वाला कई क्यों हगो करजो जान, पाणी पीजो छाण। अतरो, हाँ। अतरो मलबा ने आतो, पण आजकल को जमानो कोनी। ये अणी गांव के जतरी भी लुगायां, जतरा भी मनक है, हाँ। ये सब अपनो बेम करे। कां? कां करे? थां रे गया रांडी रांड। हाँ। अन मूं रे गयो रंडवो। अबे मान लो थांका घरे मलबा ने हूँ, एक दाण हूँ, दो दाण हूँ, तो ये गांव की लुगायां मनक सब अपनो बेम करे। ये लुगायां बेम करे अपनो? सब करे बेम अपनो। ये लुगायां बेम करो तो खूब करो ना। अरे हैंडपंप पे ऊभी ऊभी बातां करे अपना बात है। कई बातां करे? ये कई केवे? ये बार रानी रांडी रांड कक्कर कतने ने मरिया ने 10 महीना वे ग्या न यो रंडवा 50 चक्कर काट गयो। लुगायां बातां करे। ये लुगायां बातां करे। ये मनक भी सब बेम करे। ये लुगायां ने ये सब मनक बेम करे। हाँ। खूब करो ना बेम। ये भाषा थांके कई लेण देणो यार। जदी बेम करो तो खूब करो। हाँ। ये मांका ब्याण जी रह गया, मूं यांको ब्याई जी रह गयो। बेम करो तो खूब करो। खूब करो बेम। आ नींद काट काट न करो नी। काई? बेम। ये मांका ब्याण जी रह गया, मूं यांको ब्याई जी रह गयो। बेम करो तो खूब करो। हाँ। हैं? अन भले ऊबा ऊबा करो नी यार। काई? बेम। हाँ? हाँ जी ब्याई जी। नहीं, थां मांका ब्याण जी कोनी? हाँ, हो ना। मूं थांको ब्याई जी कोनी? हो ना। ये बेम करो तो खूब करो। मारे ब्याई जी। हाँ? ये लुगाई ये आदमी से बेम करे। ये बेम करो तो खूब करो नी यार। थाका मन में तो पाप कोने। अन भले भागता भागता करो नी। काई? बेम। थाका मन में तो पाप कोने। थाका मन में? बिल्कुल कोने मारा में तो। वा तो होच करो मती, अपना में अतरोक है कोनी। मारा ब्याई जी। हाँ। ये दो बात क्या हो रही है? ये दो टावर पकड़े, एक तो एयरटेल ने एक वोडाफोन। अच्छा। जो चक्कर पड़ रियो। ब्यान जी, एक छोटी बात और पूछूं थाने। पूछो जी। थाने ध्यान है, आपां छोटा छोटा का? हाँ। थां तो 3.5 साल का, मूं हो 3.75 साल को। हाँ जी ब्याई जी। और पछे थां तो यां भेरूनाथ साउंड वाला की भैंसियां लेन आता सराबा ने। हाँ। और मूं यां कैमरा वाला को पाडो लेन आतो सराबा ने। अच्छा। और पछे आपां कांकड़ में खेल खेलता। कई खेल खेलता? भूल गया? भूल गई। कबूतरा कबूतरी को। हाँ। थां तो बणता कबूतरी ने मूं बणतो कबूतर। हाँ जी ब्याई जी, हाँ। थां बैठता थाळा में, मूं बैठतो ढाणा पे। हाँ। और पछे थां बोलता। मैं बोलती। कस्यान? गुडरकू, गुडरकू, गुडरकू। थां बोलता गुडरकू, गुडरकू, ने ऊपरूं तावड़ा की लाई मूं मूं करतो, कबत करूं, कबत करूं, कबत करूं, कबत करूं। बोलतो कि नी बोलतो? हाँ जी मारा ब्याई जी, ये बचपन की बातां है थाकी। हाँ, बचपन की बातां है, पण आज मारे हूँ ज्यादा टक्कर नी लेणी, मूं थाने पहली कह दूं। क्यों? क्योंकि आजकल का कानून कायदा याद है कोनी। अरे हाँ, ज्यादा लुगाई हूँ भसड़ा मत लेबो करो। हाँ? लुगाई को कानून ना सुणो था। लुगाई के अलग है किताब कानून की। अलग कानून है लुगाई को। कसे साल को? यो 2015 को। 2019 को निकालूं? रेबा दो। हाँ, यूं तो मूं कैसेट लाऊं लारे तो। कैसेट लेना हो गई। मारी बात सुणो। हाँ। माके लुगाई को कई कानून है? कई है? माके लुगाई को यो कानून है कि अठनू मैं जीप लेर आती हूँ। हाँ। और थे उठनू ट्रैक्टर लेर आता हो। हाँ। अगर ट्रैक्टर ने मारूं तो जो बछड़ा की, हाँ। तो कई कानून है? कई है? 3 महीना की तो जेल। हाँ। और 500 रुपया जुर्मानो। लोकल सजा 500 रुपया देन फ्री वे रिया आपणे कई यार। रोज ही बछड़ा, माको कानून नी हुण्यो? हाँ, हाँ। मान लो तू अठीनू मारुति लेन आ री, अठीनू मूं तीन सिलेंडर ट्रैक्टर लेन आ रियो। हाँ। अन तू जो रॉन्ग साइड में आगी। तो? अन भले सीधी में आई तो मने तो क्यों तो कोनी ट्रैक्टर ने भसेड़नो कठे भी ले जाए। अच्छा। और एक्सीडेंट जो वेग्यो तो माको कई कानून? कई कानून है? एक्सीडेंट वेते ही पहली डायरेक्ट 9 महीना की सजा। हाय राम। आगू लिखिया तका मारा हाथ में थोड़ी है। 9 महीना की? हाँ, और 5000 रुपया जुर्माना का, वे भी हॉस्पिटल वाला ले, मूं तो हाथ भी नी लगूं। और थाकी मारुति ने बराबर 1 महीना को रेस्ट करनो पड़ेगा, जदी पाछी रोल्यूशन पे आगा। हुण्यो? सुन लियो। हाँ, तो जयकार लगवा दे। लगवा दो। हाँ। सब माता बहनों ने मारे हाथ जोड़ के निवेदन है, एक बार जोरदार तेजाजी महाराज की जयकार लगाए, सबको निवेदन है। बोले तेजाजी महाराज की।